के बात है, तन्ने शर्म कोनी आंदी बाप के स्यामी? के बोलण लाग रही तू? तो शर्म की के बात है बाबू इसमें? ब्याह तो मन्ने करणा ही है। अर ब्याह करणा है तो हम कोनी करांगे के? तो प्यार करूं मैं उससे, उससे ही ब्याह करूंगी। के प्यार हो था? तन्ने के बेरा, थारी जनरेशन दूसरी थी, म्हारी जनरेशन दूसरी है। मैं ना कर सकती और किते ब्याह, मैं ब्याह करूंगी तो उससे गेला करूंगी। तन्ने बेरा के बोलण लाग रही तू? पंचायती आदमी हूँ मैं, लोग के कहेंगे? मेरे मुंह पे थूकेंगे। बाबू, तन्ने तेरी इज्जत की पड़ी है, मेरी जिंदगी कोनी दिखदी के? काल ने तन्ने कित्ते भी ब्याह कर दिया, मैं उसने जानती ना पिछाणती ना, फिर सारी जिंदगी घुट घुट के जीऊंगी, बद तै बदतर हाल हो जाएगा मेरा। अच्छा, म्हारी चिंता है कोनी तन्ने? हम कित कुआं में पड़ांगे, नू बताओ ने। तो थम अपनी गेला मन्ने क्यों घसीटण लाग रहे हो? कम से कम मेरी जिंदगी तो जी लेण दो। अच्छा, पढ़ा लिखा के ओड़ जोड़ कर दी, हैं? ये दिन दिखाण खातर? तेरे लिए तेरा बाप मर जा, तन्ने कोई परवाह कोनी। बाबू, नू मरेगा तो मरेगा, तेरे खातर के मैं जीना छोड़ दूं? के बोलण लाग रही है, हैं? कती शर्म भाज गई कितनी? हैं, जान से मार दूं। के कर रहे हो? सुन ले इसकी बात, के कहूँ मैं? बातां तो सारियां का बेरा है। तो फिर क्या करूं? जहर खा लूं, फांसी पे लटक जाऊं? ना, तू क्यों लटक जा, मैं लटक जाऊं। डट जा बेबे थोड़ी देर में। तो मैंने गलत के कही है भाई? प्यार करूं मैं उससे। समझा ले, प्यार व्यार चार दिन का होया करे, किन्ने कोनी होंदा, जिंदगी खराब हो इसमें। तो बाबू, इब के करां, नू बता, अगली मानना तैयार कोनी। क्यों नहीं मानेगी, बता। यार खड़ी, स्यामी बोलण लाग रही। मैं ब्याह करूंगी तो उससे तो करूंगी बाबू, ना ब्याह भी ना करूं, याद राखियो इस बात ने। भाई, समझा ले तू। बाबू, तैं तो समझ जा, भीतर जा बेबे तू। भाई, समझा लिए बाबू ने, ना मेरे तै बुरा कोई नहीं होगा। देख ले फिर, जीते काट है मेरे कानी। बाबू, तैं तो समझ, कितनी उम्र हो रही है, उसमें तो बालक बुद्धि है। बेटा, बालक बुद्धि है मानूं हूँ, लेकिन ज्ञान तो होना चाहिए। तू उसके लिए क्यों जिद ला रहा बाबू? बात सुन ले भाई, जान तो मारूंगा इसने, के मैं मरूंगा, बात इज्जत पा रही है। बेरा बाबू मन्ने, बात इज्जत पा रही, फिर तू क्या सोचा है? इन्हें जान तो मार देंगे, इज्जत बच जाएगी? कोन्या बचे फिर भी, क्योंकि इसने तो भाजना है। इन्हें भाजती ने पकड़ के मारेंगे तो भी लोगों ने बेरा पाटेगा, भाज के ब्याह कर रही थी, जा मेरे घरक्यां ने मार दी, फिर इज्जत कड़े रह जाएगी? इज्जत तो दोनों बढ़ जानी है, इसने मारेंगे तो भी और नहीं मारेंगे तो भी। तो बेटा, नू तो बता, इब करूं के मैं? बाबू, ये तो है ना, इसका ब्याह करने में भलाई है, इसे में समझदारी है, ठीक है, कोई फायदा कोन्या। ये आपां तमाशे करांगे ना, सारी कहानी का बेरा है, बिगड़ेगी बात, क्योंकि अगली मानना तैयार कोनी। अगर 50% भी म्हारी सुन दी हो ना, तो भी समझा ला, इसमें कोई असर ही कोनी। एक के रट लगा रही है, ब्याह करूंगी, ब्याह करूंगी, ब्याह करूंगी, उसे तो करूंगी। बेटा, बेशक ब्याह कर दे, जिस दिन इसका ब्याह हो ना, उसे दिन मेरे खातर मर जाएगी या। ना इन्हें शकल दिखाऊं, ना इसकी देखूं मैं। बेटा, मैं तो न्यू सोचूंगा, भगवान ने मेरी बेटी दी कोनी। यह बात मान लूंगा बाबू तेरी, यह बात सही है कि या ना मानना, ब्याह कर लेगी तो ठीक सै, रिश्ते नाते खत्म कर देंगे आपां भी। ठीक सै बेटा, जमा शर्म कोनी आंदी, पाल पोस के ओड बड़ी कर दी। के के सपने देखे थे इसके ब्याह के, किसा राजकुमार टोहूंगा, धूम धड़ाके तै ब्याह करूंगा। सारा पानी फेर दिया इस छोरे ने। बेबे, देख, मन्ने बेरा है, पढ़ लिख ली तू, सारी चीज है, लेकिन बाबू के स्यामी नू बोलना गलत था। भाई, बाबू कति ठीक था। बाबू अपनी जगह ठीक है बेबे। मतलब मैं ही गलत हूँ? पर मन्ने नू बता दे, मैं गलत हूँ कित? के मैं अपनी लाइफ के डिसीजन भी नहीं ले सकती इब? मेरी सारी जिंदगी थारे अकॉर्डिंग चलेगी के? बेबे, आपां शहर में कोनी रहंदे, ना वा मानसिकता अपनी, आपां गाम में रहां हां, समाज के हिसाब तै चालना पड़ै है। बाबू की गलती है ना, तो पंचायत में जागा, 10 बात सुना देंगे। मैं पढ़ाई तो थमने शहर में ही थी ना, तो मेरी मेंटेलिटी तो शहर जैसी हो रही है। तो नू थोड़ी पढ़ाई थी बेबे, अपनी मर्जी से ब्याह करेगी। नू पढ़ाई थी, पढ़ लिख के बन जाए, फिर तेरा ब्याह कर देंगे। तो भाई, मैं उसने जानू हूँ, 4-5 साल हो गए हमने इकट्ठे पढ़ते। थम किसे गेला भी मेरा ब्याह कर दोगे, उस माणस ने मैं जानती ना, पिछाणती ना, वो किसा लिकड़ेगा, किसा उसका नेचर है, किसा उसका बिहेवियर है, के वो मेरे तै बात करेगा, वो मन्ने किस ढाल रखेगा। एक बात बताऊं बेबे, ये चीज तो खुद के ऊपर हो। आपां उड़े जावांगे, अपने हिसाब तै रवांगे, एडजस्ट हो जाए सब किमे। हाँ भाई। साल 6 महीने की बात तो है। सब कुछ अपने ऊपर होवे है, सब कुछ छोरी ने तो एडजस्ट करना पड़ा करे, है ना? तो उल्टी बात करने लगी बेबे। उल्टी बात ना करती भाई, मेरा बस एक ए डिसीजन है, मैं उससे प्यार करूँ हूँ और ब्याह करूँगी तो उससे तै करूँगी। फिर मन्ने कोई फर्क नहीं पड़ता गाम तै, समाज तै। एक बात बताऊँ तन्ने, ये जो ब्याह ब्यूह वाले प्यार वाले चक्कर है नी, ये थोड़े दिन के बेबे, घणे दिन के ना होंदे। बेरा क्यों? यो इतना प्यार क्यों आ रहा है? इसलिए आ रहा है क्योंकि दूर हो तुम, दूरी है थारे बीच में, यो प्यार है। जब साथ रहने लग जाओगे ना, डेली एक दूसरे ने देखोगे, बातचीत करोगे, जब जवाबदारी पड़ेगी, छिक जाओगे। क्यों भाई, तू और भाभी तै ना छिक रे? बेशक थारी अरेंज मैरिज है, पर रहो तो थम भी इकट्ठे हो। छिकण आला तो अरेंज मैरिज में भी छिक जागा। सही कह बेबे, लेकिन इस फर्क ना समझ तू। अरेंज मैरिज में के दिक्कत हो बेरा? उसकी जवाबदारी है, उसके पीछे माँ बाप की इज्जत है, शर्म है। काल ने कोई बात होगी, किमे बात होगी, घर के पहुंचेगी, घर के आड़े आओगे, उन्हें शर्म आओगी, इसलिए चुप रहना पड़ा है। अरे एक बात और बता तन्ने, जो तू न्यू कह ना कि लव मैरिज में, अरेंज मैरिज में यो ही फर्क है। लव वाले के खुले हांडै, आराम तै प्यार करते हांडै, कोई जवाबदारी कोनी। वो जो मौज मस्ती करी होड़ी ना, घर ने पाछे बंध जा है, जवाबदारी पड़ै है, फिर भूंडी लागै है। क्यों आदमी बोले ना करता न्यू, तो न्यू रहा करता, जब ये तो लठबाज है रोज फिर। भाई, ना तो मन्ने तेरी ये बात समझ में आती अर ना मन्ने समझणी। लड़ाई माचेगी, मेरी माचेगी, ठीक रहूंगी मैं रहूंगी, गलत रहूंगी मैं रहूंगी, पर मैं ब्याह उससे तै करूंगी। तो कोई बात ना बेबे, जब तेरा ये फैसला है ना, तो बाबू का फैसला भी सुन ले। बाबू न्यू कही है, बेशक ब्याह कर लेगी भाई, लेकिन जिस दिन ब्याह करके इस घर तै जाएगी ना, उस दिन मेरे खातर मर जाएगी। ना इस घर में आओगी, ना हम कदे जावां इसके धोरै। बस फिर, बाबू का भी प्यार खत्म हो गया मेरे खातर, इसका मतलब तो फिर यो प्यार कित का रहा? अर जे या बात है ना, तो ठीक है, कर दो रिश्ते खत्म, पर ब्याह पाछे मैं भी पां ना धरूं थारे। ठीक सै बेबे, समझ गया मैं। ना तन्ने भाई जरूरी, ना माँ जरूरी, ना बाप, तन्ने वो जरूरी है आज। हाँ। लेकिन बाबू भी अपनी जगह सही है फिर। ठीक है, बाबू न्यू था जान तै मारूंगा, फिर मन्ने कही बाबू के फायदा जान तै मारण, जब भी बेइज्जती होनी है, कम तै कम जीण दे अपनी जिंदगी। फिर भूल जाइए बेबे, ना तेरा भाई आ पावेगा, ना तेरा बाप कदे। कितनी अकल है, देख ले, आपका बिस्तरा भी नहीं ठा के जाओ। माँ। कड़ै गया था, खाट तो ठा जा यार। माँ, उठ जाइए अभी। यो खाट ठावण वाली आ जाएगी जब आपे ठा लिया करेगी। हाँ, आओगी जब आओगी वो तो। मैं न्यू कहूँ, कर ली काजल ने अपने घर ने बात म्हारे ब्याह की। ठीक है, अरे मैं उस छोरी तै ब्याह करूंगा। तू रे बावला बेटा, सिर पे बाप कोनी, और दुनिया के कहवेगी, वा इसी सी पार गेर देगी के? के बात माँ? के बात की बात तो बताऊं तने, जो माँ बाप करके जाया करे ना टिक्का, और वो रिश्ता मान्या जा बेटा, ये करे धरे रिश्ते किसे ना होंदे, आपे करन जो से। तो फिर इब तो म्हारी अरेंज मैरिज हो जाएगी ना, उसने अपने घर क्यां के बात कर ली, मन्ने तेरे ते ही कह रखी है, हम कौन से भाज के ब्याह करां हां। मन्ने तो कोन्या मानते दिखदे उसके घर के। मैं तो घर के मान गए ना, तो मेरे बेटा का और टिक्का कर जाओ, मैं मान जाऊंगी। माँ, तू तो करया करे बावली बात, ये आजकल के चोचले कौन करे है? आजकल कोर्ट में ब्याह हो हैं, ठीक है, गुठे दस्तक करे और अपने ले आए घर ने, बात खत्म। वो किसे ने सही कही है, हल्दी लागे ना फटकड़ी, और बहू दड़क दे नान पड़ी। या बात तो मान ली बेटा, बात तो बहुत स्याणी कहवै है। पूड़ा लागे न पापड़ी, बहू दड़क दे स्यापड़ी। तू तो न्यू सोचा किमे खर्चा ना लागे और बहू आ जा, ना किसे तै किमे खुआणा पड़े। अरे तू न्यू तो देख ले, समाज ने मैं के जवाब दूंगी, के कुणबे ने कहूंगी, के तेरा मामा और थूकेंगे मन्ने, के तेरी बुआ और कहवेगी। के बात माँ, घर मेरे तै उस तै बसेगा? ये मामा, बुआ, फूफे, पड़ोसी, कुणबे आले कोनी बसा के जा। मैं अर वा राजी हां ना, बस। तो तन्ने भी राजी में राजी होना चाहिए म्हारी गैल। इसी सी घर ना बसाया करे, बावला हो रहा तू। हाँ, तू तो बड़े पतरे सोधै है। अच्छा, तन्ने घणा बेरा उसके बारे में, जणू उसके पोतड़े धो के आया था यो। तेरे पै तो ये ओली ओली बात कितनी ए करवा ल्यो, ठीक सै? जब मैं अर वा राजी हां ना, बस, मन्ने और किसे तै कोई मतलब कोन्या। अर तू भी समझ जा इस बात ने। समझ रही सै, क्यों मानेगा बेटा, इब तू मेरे तै बड़ा हो गया ना, मेरी मानेगा क्यों? तो माँ, बड़ा होने की बात कौन सी होगी? तन्ने मेरी राजी में राजी होनी चाहिए। तेरा बेटा राजी है ना, बस। मैं तो राजी हो जाऊंगी, फिर आगे की देख लिए। हाँ, तो आगे की देख रखी है मैंने, ऐसा कुछ ना होवे। ठीक सै, तो अपना मन की करेगा, कर ले, फिर मन्ने के बूझे है। हाँ, बूझूं के, बताऊं मैं तेरे ते। हाँ, तो लिया, इबे जागा के? हाँ, इबे नून के हम धरी हैं। इबे कर रखी उसने घर ने बात है, फोन कर देगी वा। अर काल ने और बात होगी ना उनके घर के, किमे बात ठाण लागे, भाई धक्के तै कर लिया, तू भाज के चल गई, इसा काम नहीं उनके घर तै ब्याह के लिया। सारी बात हो रही है। बाप जागा के उसका कागज करवाण? सारे काम होंगे ठीक सै, बस तू गैल गैल हो लिए। मैं क्यां ना हो लूंगी, मैं तो आड़े पा जाऊंगी। भाभी, मैगी बना दे। बनाऊं, सुन। हाँ। तेरे भाई ने समझा ली इतनी, बाबू समझाण लाग रहा है, क्यों तू बेशरम हो रही है काजल? अर ये तो तेरे घर के हैं इसे, जो तन्ने प्यार ते बैठ के समझा रहे हैं, लातां गैल बात ना कर रहे ना। इब ने बेरा ना के ते के हो जा। भाभी, मन्ने तेरे ते सलाह मांगी है के, या और किसे ने मांगी हो? तू क्यों बोल रही है म्हारे बीच में? मैं भी आदत ते मजबूर हो रही हूँ, बाकी मन्ने नू सोचना चाहिए, जो छोरी अपने बाप भाई की शर्म ना करती, अब भाभी ने तो कित देखेगी। हाँ, तो इस बात ने मद्देनजर रखते हुए ना मेरे ते बात मत कह्या कर तू कुछ, ठीक है? दादी मत पाके मेरे ऊपर, भाभी है, भाभी बन के रह ले। ए, बात क्यों ना कहूँ, तू तो काल ने कर देगी किम्मे भी ऊंच नीच। गाम में तो हमने रहना है, मुंह दिखाण जोगे तो हम कोन रहांगे किते। जो काम कह्या है ना, वो ही करूंगी। या बेशरम हो रही है, या आपका बाप की ना माने, इसका शर्म कोनी। तो माँ, फिर मैं गलती थारे बेटे की, बाबू की मानू हूँ, जो इसने प्यार ते समझावैं हैं, थप्पड़ां गेल्यां बात क्यों ना करते? हाँ, तू तो चाहवे ही न्यू है कि मेरे हाथ तोड़ के गेर देवे। तो तेरे लक्षण ही इसे हैं। तेरे गात में तो बाकी कोन रह रही है कि मैं राजी खुशी रह रही हूँ। तेरे लक्षण ही इसे हैं बेबे। तन्ने कोई गलत कोनी कहा बेटी, तू मान ले किसे की, क्यों ना चोटी कटवाओ सै इनकी। तेरी माँ है या? तो मेरी नहीं माने और किसकी मानेगी? मेरी माँ रह कोनी रही या, या थारे बल मारी है, मेरी कोई बात ए कोन मान रहा इस घर में। हाँ, मेरी बात मान ले, उल्टा तू चल रहा, तेरी बात मान लिया, के कहेगा तड़के गाम राम है? क्यों मेरा दिमाग खराब करया करो सवेरे पहला? तेरे दिमाग के तो कोनी। मैगी की कहण आई थी, बनानी हो तो बना दे, ना तो मेरे माथे लागण की जरूरत नहीं। सारे काम तू कर सका है खुद तै, अपने सारे डिसीजन ले सका तो अपना काम भी खुद करया कर। क्यों, तन्ने जाके बना। तन्ने क्यां ती लेकर आ रहे हैं फिर? नौकरानी कोनी इस घर की। ठीक है, अरे चलेगी ना तो सारा काम करेगी, अरे नहीं चलेगी तो जवाब ही ना कर दी बेटी। रहण दे, हाँ। तन्ने तो इसे की मेर लेणी आवे। काल ने थारे ते न्यारी पाटेगी ना, जब देख ले कित जाके डूबेगी। मारेगी ना तो छाह में ये गेरे ना, तू कोन गेरणा आवे। रुक जा, न्यारी रहूंगी तो भी इसे घर में रहूंगी, तेरे की ढाल कोन्या, समझ गई? समझ रही हूँ मैं सारी बात, ये सारी सिखावे ही तू है। जब तू इनकी आज कोन्या, तो बाद में के बनेगी? देख, किसे ने किमे कोन समझा, भाभी ने या समझणा है, भाई ने या समझणा है, बाप ने या समझणा है, माँ ने या ना, सब ओड जोड़ कर दी। माँ, समझण वाली चीजां ना मैं समझ रही हूँ, और कितना आप समझो, नू बता दे। लेवे है जब ये चालू हो जावे, लेवे है जब ये चालू हो जावे, थमने कोई ज्ञान नहीं कोनी के ये हाँ। कबाड़पंती में मेरे ते ना रहा जावे। ज्ञान सै, तुम्हें ज्ञान के फार्म भरे सै। हाँ, मन्ने पूरा ज्ञान हो रहा है। बेटी, इसका मुंह माथा ना लागे, तू वो काम कर ले। मेरे तो आगे तो काम की कह भी ना दिए, समझ मन्ने जरूरत भी कोनी तेरे काम की। अपनी बना खा। हाँ, खा लूंगी। जा अपना रास्ता कर। देख इसके बोल। किसे ने कोन, माँ ने कोन समझे बेटी, मन्ने ओड जोड़ कर दिया, तन्ने के समझेगी? बस तुम्हारे भी इसने समझाण का भी कोई फायदा कोन्या, बालक कोन्या या। ये टेम दिखाण खातर। थम लोग क्या करण लाग रहे हो? माँ, रोवे ना। चल। रिया। बैठ जाऊं के? मैं नू था, मैं तो समझा के सीख लिया, कोनी मानना, ब्याह करेगी। इस बात का तो बेरा है, साफ दिखण लाग रही है। हार के मन्ने भी अपनी बेइज्जती करवा ली। इब तक चुप थी, कम तै कम इज्जत तो थी। बाबू तो किमे दे कोनी ब्याह में, सुन ले मेरी बात। ब्याह में मतलब? किमे साड़ी सूट किमे तो देना पड़ेगा आपां ने। दूसरी जगह रिश्ता देख्या है के किते? नहीं। तो? उड़े करेगी। और थम ब्याह करोगे? अरे ब्याह के करूँ था, ब्याह तो आपे करेगी, लव मैरिज करेगी, लेकिन थोड़ा बहुत सामान से दाएं बाहर की बाहर दे देंगे इन्हें। तो क्यां तै, क्यों मंजूरी देण लाग रहे हो? जहर दे दो इससे बढ़िया। घर की घर में कलेश कट जाएगा, क्यों किसे ने बतावांगे, ठा के फूक आवांगे। किसे ने कोन बेरा लागे। कहना आसान है वो। क्यों? जहर दे दो। या सारां ने जहर दे के जागी, उसतै तो बढ़िया है पूरा कुणबा मरे, एक माणस मर जा। कोई ना मरे, होगी बाबू तै बात, मैं करण दे बाबू ब्याह। और बाबू ने भी हाँ कर दी? बाबू नू बोल्या, भाई मेरे खातर तो मर जाएगी उसे दिन, कोई ना मर जाएगी तो मर जाएगी। बाबू का था मार दे, मारण तै के फायदा है, बेइज्जती जब भी होनी, लोगों ने बेरा पाटना। जिंदगी नरक बन जाएगी इसकी, और सारी उम्र का थारे गल में झमेला घल जाएगा यो। और काल ने किमे बात हो जाएगी ना, तो पंचायत भी कोन करके बैठ सकते। इसे इसे कामां का बेरा है ना, के इल्जाम होया करे। मैं पंचायत करने की जरूरत नहीं, अगली की जिंदगी है, जो होगी बात होएगी। वो इब दिख रहा है उसने जोश जोश में, मेरी जिंदगी, मेरी जिंदगी। उड़ै जाके रहेगी ना सासू ननदां के बीच में, बेरा भी पट जाएगा उसने। कोई ना, तो उसका काम अपना थोड़ी है, या अपन के मतलब, जो रिश्ते खत्म हो जाएंगे तो। खैर छोड़ो, ये मेरा भी बहस करण का कोई फायदा कोन्या। जब थमने नुए सोच ली के लेना है, के देना है, तो इसका मतलब ब्याह करोगे? ब्याह तो करना है, मानना कोनी। हम तो अगले घर जाएगी, ये सासू तो बात ना मारेगी, नंगी आके खड़ी होगी कि मैं कोन ले अपने घर तै। शाबाश, इब समझ गई अक इतनी ऊपर बलवा क्यों हो रही है, क्यों उसने थारी रग का बेरा है और वा ए रग उसने पकड़ राखी है। उसकी इज्जत का ख्याल है, काल ने उसने कोई ताने ना दे। खुद की इज्जत की परवाह कोन्या, अब खुद घर तै बाहर लिकड़न जोगा ना रहेगा। कोई ना, सारे बराबर थोड़ी होंगे। जो जी करे वो कर लियो, ना मैं आगे ना मैं पाछे, ना मेरे तै बूझण की जरूरत। के बात, आज आड़े कॉलेज के पाछले लोग क्यूकर बुला लिया? 15 मिनट लेट है तू पूरे। 15 मिनट होगी मन्ने आड़े खड़े। जल्दी नहीं आ सकता? हो गया लेट बस, ले सुबह लेट आँख खुली। तेरी आँख खुलण के चक्कर में म्हारी जिंदगी की आँख बंद हो जाएंगी, समझ गया? इतनी गर्म क्यों हो रही है, बता तो दे मन्ने, के बात हुई? कुछ नहीं, छोड़। मन्ने है ना घरां बात कर ली अपने ब्याह की, तन्ने भी कर ली होगी। तो मन्ने किस तै बात करनी है? मेरे एक माँ है, उस तै मन्ने कह राखी है, मेरी ओर तै निश्चिंत रह कती। बस मैं नू चाहूँ हूँ, आखिरी माँ का तू साथ ना छोड़ दिए। मन्ने बहुत लड़ाई करी है तेरे खातर अपने घरां, सबकी गेला लड़ती आण लाग रही हूँ। अर इब तो मिनट मिनट में ताने देण लागी, भाभी भी, माँ भी, भाई भी, अर बाबू तो अलग ए मारण की धमकी दे है। पर फिर भी मन्ने तेरे साथ ना छोड़ा। मन्ने नुए कही है, मैं ब्याह करूंगी तो उससे तो करूंगी। फिर तू बावली हो रही है के मैं तेरा साथ छोड़ दूंगा? तो तू मेरी खातर मरण ने तैयार हो जाएगी, तो मैं क्यूकर पाछे हट जाऊंगा? इस बात की टेंशन ना ले, ठीक है? अपने घर क्यां तै ज्यादा चाहूँ तन्ने मैं। या तो मन्ने बेरा एक मिनट भी ना भूल सकता तन्ने। जब ए तो मन्ने तेरा स्टैंड लिया है। अगर मन्ने नू बेरा होता तू मन्ने प्यार ही नहीं करता, तो मैं तेरा स्टैंड क्यों लेती? स्टैंड लेती भी क्यों ना? मेरे प्यार में कोई कमी दिखे है के तन्ने? और कमी दिखती हो तो बता दे, उसने भी पूरी कर दूंगा। जब मन्ने इतनी ए कमी दिखती तो अपने घर आळां ने छोड़ के तेरे धोरै आती के मैं? सोचण की बात है पागल। छोड़, न्यू बता, कल रिया गेला के करण लाग रहा था? अच्छा, रिया गैल? वा बस। हाँ, हाँ, वा बस, वा बस, उससे तो बने तेरे असाइनमेंट, है ना? मैं तो तेरे असाइनमेंट ही नहीं बना सकती। अरे नहीं, कल कॉलेज में आई भी थी। तो मन्ने बेरा तो पाड़ लिया, मेरी दोस्त बहुत है, सारी खबर दे देवे मेरे तै। इन जासूसियां ने तो रहने दिया कर, ठीक है? क्यांए ना, वा बस कुछ काम था। आज के बाद जो उस तै बोल पड़ा ना, तेरी न्याड़ काट दूंगी। तू मेरी न्याड़ काट दे ना, ये सारा ठंडा ही मिटाएगा। भूख लाग रही है मन्ने, कुछ खवा के ल्याओगा कि नहीं? एक घंटे तै मेरा खून पीने लाग रही, वो थोड़ा है। अरे चाल, माँ ने चूरमा बना के घाल रखा टिफिन में, वो खावांगे दोनों जने। चल फिर, लासी मैं लेकर आ रही हूँ। अच्छा, 50 तो तोड़ा बैठ जाएगा। माँ। हाँ बेटा। बैठी है, सूख जाएंगे तो अपने आप। मैंने कहा, वो काजल का फोन आया था। वो उसके घर के ने बेदखल कर दी, तो किमे ना लिया जाएगा। बेदखल कर दी? हाँ। फिर भाई, किमे ना लियावा, आपां के दिखावांगे किसे ने? तो मैं वो तो के करूँ मैं भी? ये प्यार करूँ उसकी गैल, उसने मैं छोड़ नहीं सकता, घर के ने वा बेदखल कर दी। अरे प्यार भी करे है, बेदखल भी कर दी, वा तो मानी। कुणबा कबीला ने के दिखाऊंगी, इसा ब्योंत तो अपना कोनी, घर तै सामान लियावां, आधा किल्ला पड़ा, उसने बेच के खा गए तो फिर के करांगे? सही कहा माँ, उस आधे किल्ले में तो खाण जोगे दाणे हो हैं, और जब वो ना हो तो भूखा मरण का काम हो जाएगा। बेटा, जब तो कहूँ हूँ मैं, अगली ने कह दे एक बार फोन करके, न्यू कह किमे फंसा ना, वो तो लिया, टूम रख चल ली किमे, म्हारे पे किमे कोन्या, कह दे मैं तन्ने बेरा काम लागूंगा जब लागूंगा। अच्छा लगेगा माँ? अच्छा क्यां तै कोनी लागे, जब तू करने लाग रहा है मनमानी, तो अच्छा ही लागेगा। करूँ हूँ तो। हेलो। हेलो। के करे काजल? कुछ ना, बैठी थी, बता क्या होगा? किमे ना, मैं न्यू कहूँ था, देख तन्ने तो सारा बेरा है, नौकरी में लाग नहीं रहा। अरे मैं पढ़ूँ हूँ तेरी गैल। तो फिर इतना के होगा? जुगाड़ सा कोनी अक भाई, हम धोरे तै सामान ले आवां, इब तू आवेगी तो तन्ने भी तो किमे चाहिए उरे। अरे ना इसा मकान दपान म्हारा। तो मैं न्यू कहना चाहूँ था तेरे तै, अक किमे जुगाड़ तू घर तै कर ल्याइए, किमे आड़े कर ल्यूंगा मैं। तो यार, तन्ने बेरा तो है, मैं तो बेदखल कर राखी हूँ, मेरे ते क्यूकर दे देंगे वे टूम? हाँ, तो तू तो बेदखल कर राखी है, तेरी भाभी की टूम, तेरी माँ की टूम, वे तो बेदखल ना होंगी तेरे ते। जरूरी थोड़ी है अक मांगे ही तो किमे मिल्या करे, जब मांगे तो ना मिले ना, तो छीनना भी पड़ जाया करे। सीधी आंगली ते घी ना लिकड़ै, उनको टेढ़ी कर ले। ठीक है, मैं कोशिश करूंगी, अगर ल्या पाई तो। कोशिश नहीं, देख काजल, ल्याणी पड़ेंगी। किमे मैं कर लूंगा और किमे तू कर ल्या, अपनी सुख तै जिंदगी कट जाएगी। ठीक है। ठीक है, ठीक सै ना? ठीक है, ले आऊंगी मैं। चल ठीक है तो। हाँ, भर लिया ना सारा बेरा, ले आओगी अब भी। ठीक सै माँ। ठीक सै, ले आओगी तो दिखा देंगे टूम। ये घाली है भाई इनके घर क्यां ने। जरूरी है कि घर क्यां का नाम लेना। हमने बनवाई सै। बावली है हम। हाँ। चल ठीक है, ठीक सै, आप ले आओगी। न्यू कहूँ थी तमने, किमे होगी वा तो होगी। रिसोर्ट देख लिया किते शहर में, परा की परा किसे को बेरा पाटण रहे, कर द्यां छोरी का किमे। अरे किसी लुगाई है तू, हैं? आड़े लाले हो रहे हैं, इज्जत खराब करगी, सारा गाम में माटी पिट रही है। अर तन्ने शर्म नहीं आंदी ये बात करदी आणी? रिसोर्ट लेके उसने ब्याहूंगा मैं? सपने घणे देखे थे मन्ने ब्याह के। अब न्यू कर, जिस दिन तो वा गई है ना, उस दिन तो मैंने न्यू समझ ले मर गई मेरी बेटी। समझ्या करो, थोड़ी समझण की कोशिश कर। माँ की ममता फिर भी इसी हो सै। मानूं हूँ, माँ की ममता इसी हो है। बाप ने भी प्यारी हो है बेटी। बाप की कोई दुश्मन ना होती, लेकिन दुश्मन जब बन जाए है वा, जब कोई इसे काम कर दे है। ना बाप से प्यारी बेटी किसी ने कोनी होंदी। मन्ने भी जी पेट पाड़ के जामी सै, मेरे तो नहीं रुक्या। किमे कहो चाहे तम। बस आखिरी बार समझाऊं तन्ने आज, मेरे आगे दोबारा जिक्र ना कर दियो छोरी का, ना तो ठीक नहीं रहेगा। मन्ने भी खोलेगी फिर तो। न्यू ना बोलो जी, मैं थारे पैर पकड़ूं सूं, यो काम कर लेण दो मन्ने। के काम कर लेण दो? पैर तो मैं भी पकड़ लेंदा छोरी के, हैं? के बोली वा तन्ने बेरा है? बोली, मेरी तो जिंदगी उसके लिए कटेगी, मेरे लिए तम किम्मे कोनी, बेशक मर जाओ चाहे। आजकल के बालकां का तमने बेरा आच्छी दाऊं, आपां समझ ल्यां, थोड़ी सी मन भी सोचो थे। बस तो इतना ही समझ ले, मैंने कह दी ने, अगर मन्ने जिंदा देखना चाहो है ना, तो अपनी जबान ने चुपे राखिए। और आखिरी बार बता दूं तेरे ताईं, पहले भी समझा दी है, वो छोरी का लेके कोई जिक्र नहीं होना चाहिए घर में इसमें, ठीक सै ना? हाँ। ठीक सै जी, ना मानो तो देख, बाप भी कोनी माने, और छोरी ने तो मानी ही कोनी, कौन से कुआं में पड़ूं। अरे क्यां में बड़ रही है? उरै आ एक बार। काम पड़ा रहा सै सारा, थारली बात कोनी खत्म हो, बताओ। एक बात बता, उलाहण आले काम क्यों करवा रहा तू? इब के कर दिया मन्ने? पूरी जिंदगी काम करया है, 10 साल हो गए तन्ने। इब 2-4 महीने की बात और है। वो कह दी काजल ने कि मैं काम ना करती भाभी, ना फिर? कपड़े धोवे ना मेरा, ना कि प्रेस करके। हाँ, कोन्या धोए और कोन्या करया काम और ना मैं करूँ। क्यां तै शर्म बाज रही? अरे सारा कर करा पानी फेरण ला रही तू, किमे तो शर्म कर ले। क्यां की शर्म कर लूँ? हाँ, ठीक सै, इब आगले घर जागी, उसने कलेक्टर कोन बनना जो मैं लागी रहूँ उसके आगे पीछे। और आगले घर जाके भाई गोबर की परात सिर पर ठाणी, इससे बढ़िया ठीक सै सीख के तो जा कम से कम। तो सिखाए दे तो ना कहेगी, अक टांग ठाया ऊपर दा, वो काम तो करया, कम से कम घर का काम तो सीख के आई है। अरे तो सिखा तो दे। और किस तरह सीखेगी? खुद का करेगी जब भी सीखेगी, खुद के लत्ते धोगी। कह भी सके है ना, न्यू कह जा तन्ने सिखा भी दूंगी, कर भी ना जी, ना, ना। म्हारी मर्जी तै ब्याह कोन कर रही, म्हारी इज्जत कोन राख रही, जो मैं इतने प्यार तै बोलूंगी, इतने प्यार तै समझाऊंगी उसने। और उसे दिन कह दी थी मैंने या बात, ना मैं इब इसके आगे पीछे, और ना मेरे तै किमे बूझियो, ना मेरे तै किमे कहियो। बात तो हो ली, इब बात 10 बार गा ले, 100 बार गा ले, बदलत है कोनी। बस तो फिर मेरे तै काम की कह भी ना करो। हर अगली की इतनी नाक है, वा आगे तै टोकती है कोन्या, अगली खुद करना जाणो ना। उसने कही है मेरे तै, टोक दे, टोक दे। फिर क्यों ना होता उस पर काम, मैं न्यू बूझूं, इब खुद की एक जोड़ी ना ढुकती उस पर, आगे सासरे में क्यूकर बाहर गेर देगी फिर वो? करना पड़ा, मजबूरी है। बस तो और भी करना पड़ेगा। कॉलेज में जा है, शाम ना आ रही थी। तो बेरा कोन पट्या कॉलेज में के चलत्तर करण जाया करती? बंद करवाओ अब उसका कॉलेज। पेपर हो जाएंगे तो बंद हो जाएंगे। मेरे तै ना कह दिया आज के बाद। अरे दिखण ला रही तेरी बोली है। हेलो। हेलो। परवीन, मेरी बात सुन, अगर टूम ना लेके आणी हो तो मैं इब्बे आऊँ, इब तो मैं राजी खुशी आ जाऊंगी। किसी बावली बात करे है, टूमां बिना के करेगी याड़े? तू छोरी थी, ओड़े धक जाएगी, पर याड़े मैं छोरा हूँ, सब किमे करना पड़ेगा। किसी की बरात में चढ़ रहा हूँ, ठीक है, प्रोग्राम तो करना पड़ेगा। अच्छा ठीक है, फिर इतना क्यों गर्म होने लग रहा है? ले आऊंगी फिर मैं, आज रात नै आऊंगी सारी टूम लेके ना, आगे पाइए मन्ने। तो इस बात की टेंशन ना लेवे, ठीक है? चाहे इब लेकर ले मेरे लेकर टूम लेकर ना। ईब ना आ सकती, समझा कर, दिन का काम है, सारे घर के चौकन्ना हो रहे हैं, रात नै भी के बेरा क्यूकर ना क्यूकर करके ले आऊंगी। चल ठीक सै, तू मेरे धोरै फोन कर दिए और ओड़े ही पा जाइए अपने ठिकाने पे। ठीक है, और फोन ऑन राखिए, कदे साइलेंट कर लेवे। फोन तो मेरा ऑन ना रहा है। और जब तई मैं फोन ना करूँ ना, जब तई फोन मत करिए, के बेरा फोन बाज जाए उस टाइम मैं टूम लेती हूँ। चल ठीक है, टेंशन ना ले इस बात की। ठीक है, चल। ठीक है, बाय। काजल। भाई, तू? टाइम देख बेबे, के हो रहा? तू 12:30 बजे के करे अलमारी में रात ने? भाई, वो मैं, मारिए ना। मारूं तो कोनी, तू करे के है रात ने? सारे सुत्ते हैं, तू अलमारी में के लेण लाग रही है? तेरे ते के लुकाऊं, मैं टूम लेके जाऊं थी। टूमां की जरूरत पड़ गई तन्ने? जरूरत है मन्ने। ठीक सै तो बेबे, मैं देखूं हूँ, कोई उठा तो नहीं है, घाल ले। उरे धरया था मैंने तो बैग कित। अलमारी किस तरह खुली है? चाबी भी मैं ही लाग रही। हाँ? माँ! माँ! हाँ बेटा। अलमारी में टूम कोन्या और अलमारी खुली पड़ी थी। कित थमने काढ के धरी है के कित और? ना, मन्ने तो किते कोनी देखी बेटी। बापू तो ना ले गया, बैंक में धरण की कह था। तेरा बाबू भी कोनी ले गया बेटी, खेत में जा रहा सै। काजल कित है माँ? भीतर सुत्ती बेटी काजल तो। मेरा सिर सुत्ती है भीतर, मन्ने झाड़ू पोछे करे री, कोई कोनी भीतर तो। हैं? कर दिया नाश। ए, उरे होगी, तन्ने देखी कोनी कदे। अरे पां ठा गी माँ। हैं? बेशरम है, सब किमे हूस लेगी घर का। देख के आऊं के किन्ने? बापू धोरै फोन करो एक बार, मैं थारे बेटा ने बुलाऊं। बंद कर दे बाबू, या आ गई प्रिया। देख। अलमारी खुली पड़ी है, अर एक भी टूम कोन्या उसमें, ना सारे काजल घर में राख्या, कपड़े कुपड़े, बेरा ए कोनी। टूम कोनी? हाँ। छोरी भी कोन्या। बैठक में सुत्ती थी बेटा, मन्ने के बेरा। फिर उसने रात ने भाजण की जरूरत पड़ गई, जब उसने कह दी थी, तू ब्याह कर लिए। बेरा कोनी पट रहा था हमने, सब किमे हूसा भारा कर लेगी। ब्याह के साथ साथ रुपये भी चाहिए खाण ने। इसा नर भाग होगा कोई, उसे ने कही होगी उस ताईं। सुण गया, अक समेट लेगी सारा सौदा ने। कोई नहीं, के इलाज लेगी तो लेगी। और दे आओ तो फिर, पे तो घणा ही सामान बच रहा घर ने। माँ आली पेटी में भी धरी है वे, और धका आओ उसका, जाओ। दुखी कोनी पाओगी थारी बाहण। तन्ने अर तेरी माँ ने सेध दे राखी थी भाई घणी। छल्ला भी कोनी छोड़्या जी, सारे ले। चुप हो जाएगी बे, छल्ला भी ना छोड़्या। ठीक सै, के बेरा इसे भलाई होए, सारा अंधेर खुआ जाए जब के कर लेंदे। इब ताईं कोनी उठे दिखे, धोळा दिन आ रहा सै, खा ली छोरा ने भी। परवीन रे, रे छोरा, रे सुणै कोनी के? हाँ माँ। हाँ माँ तो अच्छी बेटा, शर्म आओ थोड़ी घणी। कोड़ दिन चढ़ रहा सै, 10 बज गए। फिर के हो गया माँ? हैं? तन्नू बेरा है, सारी रात जागां थे। जागां थे, ठीक सै जागां थे। मेरे में भी आए थे ये ढाई दिन, सब माँ सै, और उठा दे महारानी ने, के करे सुबह। के करे है माँ? तन्नू बेरा कोड बर आई थी वा, सुत्ती है। सुत्ती है तो ठा दे, भुंडी लागे बेटा उठाणी ताईं। घर में लिछमी आ बखत तो उठ्या कर बहू बेटड़ी। उठ लेगी माँ। और उठ लेगी। एक बात और बताऊं थी, वो कोर्ट आला काम कर लियो, नहा धो के चले जाओ बेटा। और बेटा ना जाणे कद आ जाएंगे वे इनके घर के, फंसवा देंगे दोनों ने। तो करवा आऊंगा माँ, ठाऊं हूँ उसने। तेरी नींद ना उतरदी, उसने के ठावै तू? तो माँ, नींद तो तन्नू बेरा है, कोड बर सोए थे बस ले। तेरे चिंता ए कोनी, तेरे तो नू हो रही है, बहू आगी घर ने। बस इब क्यां की परवाह है, सारे काम पक्के कर ले, बावली बूचे। हाँ, तो करूँ हूँ माँ। हाँ, लुगाई की जात मैं कित कित हांडूंगी, थाने में तड़का फंसवा देंगे तो। कित्ते कोनी जाणा। हम दोनों राजी हैं ना, तो कोई कुछ ना बिगाड़ सकता। मेरी आत्मा ना मानदी, पहले कागज करवा ले भाज के। करवाऊँ हूँ। अरे भाई दाऊ, पक्का काम करवा लिए, काल नै रपिये भी लाग जाए, वो इसा करके पकड़ा दे तन्नै फर्रा। वकील खान के हों सै रपिये, और उसनै नू कह दिए, ये ड्रेस ना पहर के जाइए इसी। और सब तै पहले ठा के ना उसनै, और कह दे, चाहे तो धोती बांध ले, चाहे सूट पहर ले। ठीक सै, मैं कहूँ हूँ। ठीक सै, ले मैं चाय बनाऊँ तेरे खातर, तावला तैयार हो। बना ले। सुणै है के? सुणै है के? उठ ले, कोडाणी हो रही है। कितने बज गए? 9 बज रहे हैं। फिर न्यू भी तो देखो, रात नै आँख कितने बजे लाग गई थी? 1-1:30 बजे तो आके बड़े थे घर नै। तो आँख तो तड़कला सी लागी थी, पर वो काम कोनी करवाणा के? वो कोर्ट आला काम भी तो करवा के आणा है। अरे एक, सब तै पहले ये लत्ते बदल ले, माँ मन्नै गाल दे रही थी, अक मन्नै कोना अच्छी लागी इन लत्त्यां में। ठीक है, मैं सूट पहर लूंगी। हाँ, सूट पहर ले और इस मुंह नै धो ले, नहावै तो नहा ले। चल फिर कोर्ट में चालांगे। ठीक है जी। माँ चाय बनावै इतने, ठीक सै? ठीक। उठ ले। ओहो। माँ, तू काम लाग रही है? और क्या करूं? क्यों उसनै ठा लेंदी, वा उठी ना के? तू आप उठ के चल गया, उसनै भी ठा सकै था, हैं? रोज मैं जांगी के ठाण उसनै? तो मैं तो तड़के 6 बजे गया था लिकड़ के नै। 6 बजे गया था तो तू देख ले, सारा काम कर दिया मैंने तो, इब ताईं ना उठी, नू पार ना पड़ै छोरा। तो माँ एक दो आवाज मार देंदी, उठ जांदी वा। अरे तू तो एक दो आवाज की कह है, मेरा गला सूख गया रुक्के मार मार, पड़ोसियां नै भी सुण जा, पर उसनै नहीं सुणी। तो रुक्के तो ना सुणे होंगे, कमरे में भी जा सकै थी। जा रख्या सै, ले आ झाड़ू अर बाहर का काढ़ आ, नौकर कोनी मैं थारी। ठा ले अपणा। तो मैं झाड़ू काढूंगा जब बस सफाई होगी थारे घर में, और मैं देखूंगा इसनै तो। उठ लेगी। देख, मैं न्यू कहूँ खड़ी हो ले, टाइम देख लिया कर, कै बज रहे हैं? कै बज गए सैं? 9 बज गए। मन्नै नींद आवै, सो लेण दो ना। या तेरी नींद मिटेगी कि ना मिटे, मन्नै एक बार न्यू बता दे। 9 तो बजे हैं, 10 बजे उठ जाऊंगी। फिर 9 बजे हैं, गाम है यो, कुछ काम भी होंदा होगा ढूंढ में। उजड़खाना कोन्या यो। तो 1 घंटे बाद हो जाएगा काम, इसा के बेतावल कर रहा है। हर काम का कोई टाइम होया करे, ठीक? तेरे कहे तै 1 घंटे पाछै कोन्या हो काम। वो ही तो कहूँ हूँ, हर काम का टाइम होया करे, मेरे सोण का टाइम है, तो मन्नै सो लेण दे ना, क्यों छड़दन तार रहा है? के बात है, ढूंढ कोन्या यो? तो मन्नै कद कही यो ढूंढ कोन्या। एक तो इस आवाज नै नीचे रख ले, इतनी उल्टी ना बोलै, ठीक सै? वो माँ नै सारा काम कर दिया, न्यू बता दे। मैं उल्टी ना बोलती, मैं दुखी हो रही हूँ, मन्नै सोणा है। तो रात नै तो तू 1-1, 1:30-1:30 बजे तक फोन देखे जा, तो रात नै टाइम तै सोया करे। काल तै टाइम तै सो जाऊंगी, आज सोण दे। मैं न्यू कहूँ खड़ी हो ले, पहला तो रोटी बना दे। मन्नै ना आती रोटी बनाणी। क्यां तै? के बात है? मन्नै कदे सीखी नहीं, मन्नै कदे पाछै काम करया है कोन्या, मेरी भाभी करया करती सारा, चाहे मेरी माँ करया करती, मेरे भाई नै कदे मेरे तै न्यू ना कही काम सीख ले। तो इब तो सीख सकै है, खड़ी हो ले, वो माँ आटा लगाण लाग रही है, और रोटी पोणी सीख ले। अब सीख घर के काम तो सीखेगी। तो आराम आराम तै सीख लूंगी मैं। आराम आराम तै ना आया कर कदे भी, ठीक है? आराम आराम न्यू चाले जागा, फटाफट करके सारे काम सीख ले, ठीक सै? सारा काम तन्नै करणा है। तड़के 4 बजे उठ के माँ दुखी होई रहे, क्यां तै? 4 बजे उठणा पड़ेगा मन्नै? तो 4 बजे उठे, वहाँ दो भैंस बंध रही है, न्यू कोन्या, ठीक है? उनकी धार काढणी, गोबर गेरणा, सारा काम हो है। होया एक दो दिन उठ लिया करे भाई लेट, पर अपणी उक्कत तो देख्या करे। तो नू क्यों बोलण लाग रहा है? तो बोलण के, काम करण लाग रही, गेट में बड़ते के साथ माँ नै दिमाग खराब कर दिया। फिर तू पहला तो नू कह्या करता कि राणी बणा कर रखूंगा, कुछ भी काम ना करवाऊं, ब्याह कर ले नू, अर इब तू नू कहण लाग रहा है। के बात है, किस चीज की कमी छोड़ रखी है तेरे खातर? तो ठाण लाग रहा है, तड़की पहली सिर में दर्द कर दे है ये बातां तै। अच्छा, और वो सिर में दर्द मेरा हो गया रे? भला आप तो उठ के चला गया, वो बंदड़ी नै कुण ठावैगा? अर माँ नै तेरे तै कम तै कम 10 रुक्के मारे होंगे। मन्नै ना सुणी। ले, तन्नै रुक्के भी ना सुणे? असल में सुणे कड़े थे, मैं तेरा मुंह गाड़ूं था जब उल्टी चादर ओढ़े थी। इब खड़ी हो ले। मेरे पाँव में दर्द हो रहा है। किमे ना हो रहा इस पाँव में, ठीक सै? यो रात नै 1-1, 1:30-1:30 बजे तक फोन चालै है ना, जब किमे ना होता इस पैर में। अरे इब तेरे पाँव दुखैं उठदी आणे। खड़ी हो ले, इसी ढाल हो रही है जणू नींद की गोली ले रही हो। उठूं 5 मिनट में। तू खड़ी हो ले, तेरी 5 मिनट ना हो। 5 मिनट में उठ। अरे, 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 प्लीज। ए, हो ले खड़ी, कितनी देर होगी मेरै खड़ी नै? नू कोनी उठै या, बेशरम। शर्म कोनी आंदी के? पानी के रीते पड़े दोनों। तो माँ, के हो गया फिर? देख के हो गया माँ? देखियो के? तो मैं के देखूं? इबे घर के काम तो तन्ने करने पड़ेंगे। तो कर लूंगी, रोज का खाड़ा हो गया थारा तो। रोज का खाड़ा के हो गया? सही कहवै है माँ, कै दिन हो गए मन्ने तेरे तै कहंदे नै, पर तेरे की समझ में ना आंदी। तड़के बखत भी उठ सके है, या भी तो उठे 4 बजे। ना, शर्म बेच खाई जमाए गुआड़ी नै, किमे करे हो ना, गेल नै तो करे। तेरी वजह तै मन्ने और सुणन नै मिलै है। आपने तो के सुणन नै मिले, सुणूं तो मैं ही हूँ सारी। फिर कर लिया कर नै, सुणनी कोनी पड़े। जितना हो उतना तो करूँ हूँ माँ। अच्छा, टूट रहे हैं तेरे, खा बड़ी ले तू गट गट। तो एकदम तो सारा काम करना तो ना आता मन्ने। ठा ले इस घड़े नै, अर डबोल्या ना डबोया जा ना तो कुआं में गेरेगी और तू भी पड़ जाइए, सत्यानाशण। माँ, मन्ने ना आता पानी भरना, यो खामखा फूट जागा, आप भर ल्याओ पानी, मैं घर का काम। न्यू क्यूकर फूट जागा? हैं? क्यूकर फूट जागा न्यू? तो हाथ क्यों ठाण लाग रहे हो? क्या तो है? तो तू हाथ कोनी, गला भी दबा दूंगी और जीभ काढ़ ल्याऊंगी इतनी बड़ी। या तो कोई बात ना होती माँ। क्यों? और बड़ा बेटा दे रखा जाम के, क्या खातर दिया था? तो मैं भी तो अपना घर बार छोड़ के आ रही हूँ। तो गई बीती है, तो छोड़ के आ रही है। करेगी। ठीक है। बन्नी बता ली, सुन लिया करे, अरे काम कर लिया करे, पर तू है कि थम भी इसे होते जा रहे हो, कम से कम थम तो मेरी सपोर्ट करे सको हो। कितनी सपोर्ट करूँ तन्ने? सपोर्ट है। 11-11 बजे तै सुत्ते उठ्या करेगी तू, या सपोर्ट होया करेगी? आज तो 11 ना बजे, आज तो 9 बजे हैं। अच्छा, फिर 9 थोड़े बज रहे हैं। कम से कम न्यू देख लिया कर, अरे बाहर भीतर तै आवे, म्हारा आंगन देखी क्या हाल हो रहा है। धर दे कर दो चार। कुकर लाग रहा सै पुचकारण इसने। मन्ने ना बेरा। तू दिखा डंडा, पहले ये तेरे टेकूं, हरामजादा, सत्यानाशी। या पाई टूम इसने, और मर गई थी बहू। मन्ने ना बेरा था शाना, मेरा यो हाल होने वाला है। ना मैं क्या हूँ है। के बात है? इसमें भी गलती मेरी है? ना, ना, तेरी गलती कित है? गलती है सारी मेरी है। ब्याह तै पहले तो तू बड़ा कहा करता, अक राणी बना कर रखूंगा, हाथां पे रखूंगा, पानी भी बेड पे पकड़ाऊंगा, फिर इब क्यों पिटवान लाग रहा मन्ने? तो ये कौन सी कसर रह रही है? दिन में 11-11 बजे सुत्ती उठे है, जी में आवे वो काम करे है, जी में आवे है जब सोवे है उल्टी। आई ना, जब झाड़ू भी काढ़ना ना आया करता, इब रोटी भी पोणा सीख गई। और कितनी जल्दी फ्रैट बनाओगा मन्ने। और कोन्या मेरी आदत इतनी जल्दी उठण की, मैं कदे ठाई है कोनी मेरे घरक्यां ने। फिर भी आड़े इतनी कोशिश करूँ हूँ, 11 तै 9 पा ली, धीरे धीरे 7 पा जाऊंगी, 4 बजे भी उठ लिया करूंगी, पर न्यू हाथ ठाण का तो कोई मतलब ना बनता। देख, एक तो यो शहर कोन्या, गाम सै, आई बात समझ में? तो मैं गामां की तरियां ढल गई है रे, मेरा पहरावा भी चेंज हो गया आड़े आए बाद, और कितना सपोर्ट करूं मैं तन्ने? मैं अपने सारे घर बार ने छोड़ कर आ रही हूँ सिर्फ तेरे खातर। अरे एक तू ही नहीं देख रहा मेरे कानी। तू क्या चाहवे है? तेरी खातर मैं मेरी माँ ने छोड़ दूं? मन्ने तो ना कही या बात, तू माँ ने छोड़ दे, पर माँ की गेला मन्ने भी तो देख ले, मैं भी तो तेरे घर आली हूँ। तो सारी हाण देखण लाग रहा मैं, तेरी वजह तै मन्ने सुणन ने मिला है। तो ना तो आज तक मेरी माँ मेरे आगे बोली भी ना थी, और तेरे आए पाछे करा कै बता पिट लिया मैं माँ पे। तू के पिट लिया, पिट तो मैं ली। मेरे बाप ने कदे मेरे पांच आंगली कोन लाई, कदे हाथ भी ठा के कोन देख्या किसा होया करे। और आड़े आके सब किमे देखण लाग रही हूँ। और सही कहवे था मेरा बाप, बेटी ये दो चार दिन के प्यार आले चोंचले होया करे। पर मैं आंधी हो रही थी प्यार में, मन्ने और कुछ नहीं दिखा। तो इब चली जा, इब कौन सी देर होगी? इब मन्ने बाड़ लेंगे। तो के बात है, तू बातें इसी करण लाग रही है? तू न्यू ना कहंदी, हाँ ठीक सै, मैं आगे तै बखत तै उठूंगी, सारा घर का काम करूंगी। तो और क्यूकर के आगरे कहण तो लाग रही। तो 9-9 बजे उठे तो कोने काम चल रहा है। उनके घर तै आई ना, जब सारे रिश्ते नाते तोड़ के आई थी, हाँ, तू बस नू सोच के ने, अब किस घर में वो सारा प्यार मिलेगा? पर मैंने नू ना सोची थी मेरी या रे रे माटी होवेगी। सब किमे मिलेगा तन्ने, ठीक है। आदमी काम का प्यारा होया करे, चाम का नहीं। तो काम कर लूंगी जी मैं, करण तो कद करेगी? या बात कहंदे नै तन्ने करा कै दिन टपा दिए, कर लूंगी, कर लूंगी। अरे करके तो दिखा कदे। करण लाग रही, एकदम तो सारा क्यूकर होगा, माँ के पेट का इब काल थप्पड़ में कसर रह गई है, ठीक सै, अगली गेड़े डंडा उठेगा। नू सोच ले, इतना गुस्सा मेरी माँ में। अरे मेरे तै ना कहिए फिर, या के बनी? और आज तो इतनी आगे बोल गई है, आगे बोल ना जाइए। और ठीक सै। और कुछ चारा भी कोनी मेरे धोरै। हाँ, तो चारा ना है ना, तो तू जा ले जाने, वो ही खा ले। यो ही प्यार था तेरा? तो प्यार खाने को ना देवे, कमा के ल्याणा पड़े है, ठीक सै। पहला तो तुमने मेरी सारी टूम मंगवा ली, और आज मन्ने नू भी ना दिखाते वे कित है। पहला माँ नू कह्या करती तन्ने पहनी है। के बात है, यो रहन लग रही हो, कोना दिखता? तो कोई आ रहा है यो घर? इस घर में रहन की थम मेरे ते रकम ले रहे हो के? हाँ, तो तेरी ए खातर तो करया यो इतना सब है। यो ढूंढ बना दिया, बेड ल्या दिया, और यो फर्नीचर का सामान सारा तेरी टुम्मा ए तो आ रहा है। तने मेरी गेला इतना बड़ा धोखा करया, कम से कम मेरे तै पूछ तो लेता, बता तो देता। देख, इतनी नर्वस ना होवे, ना इतना गुस्सा करे। जो कुछ भी करया है, तेरी खातर करया है। तेरे तै प्यार करूँ हूँ, जब तेरी खातर इतना कुछ कर दिया। अर जब मेरा धोरा होता, तो मैं अपने धोरे तै करता, तेरी मैं सुनता ही कोन्या, ठीक है? और फिर वा ए बात है, ठीक, मैं तन्ने समझाऊँ हूँ, और मैं माँ ने भी समझा दूंगा। बस यो घर का काम थोड़ा सीख ले, टाइम तै उठ लिया कर। ठीक है, मैं कल तै कोशिश करूंगी कति तड़के उठण की, पर मैं आप तड़के 6 बजे जाऊँ हूँ ना, जब तन्ने जगा जाया करूंगा मैं, ठीक सै? मैं जगा के तो जाऊँ, पर तू उल्टी सो जा है। पर आप माँ ने भी कह दियो, मेरे तै घणा कुछ ना कहवेगी, मन्ने बहुत दुख होवे है। कोई बात ना, मैं कह दूंगा। अरे जा, कर ले काम, ठीक सै? मेरे भी फोन बाजे हैं, एक बार जा आऊँ। ठीक। ठीक। सुणे सै के? हाँ, सुणूं हूँ, बता। मैं न्यू कहूँ थी, गाल में सबकी कोथली गई, मैं भी न्यू सोचूं थी अपनी छोरी की दे द्यां। अच्छा, बहुत जल्दी बोलण लागी, हैं? कोथली उनकी जाया करे जो माँ बाप की सुण्या करे, माँ बाप का कह्या मान्या करे। अर तन्ने बेरा हवा के के रच की जा रही है। रोज छाती पे के सांप लोटे हैं, लोगां के बोल सुणूं ने, वो आड़े कालजे में बैठे हैं, लिकड़न कोनी लाग रहे। सुणगी? फिर के हो गया? बालक सैं अपने, गलती बालकां तै होया करे। गलती होया करे, लेकिन इसी गलती ना होया करे जो माँ बाप के, परिवार के लात मार के एक तीसरे के लिए चली जा। सुणगी मेरी बात? चाह म्हारे भी थे, मेरी बेटी ने ब्याहूंगा, संधारे कोथली दूंगा, सारे चाह माटी में मिल गए। इब ये बात तो छोड़ जाओ और इन्हें भूल जाओ। देख स्याणी, मैं तो मरूंगा ने, इतने भूलूं कोनी। आई बात समझ में? चाहे मेरे तई एक बर कह और चाहे लाख बर कह, मन्ने उसकी शकल नहीं दिखनी, उसकी छाया ते भी मन्ने जो नफरत सै। और इससे फालतू के कुहावैगी तू? नू बोल्या करे के, तमने तो जमाए गांठ ला ली और सामान ल्या दे, मैं चली जाऊंगी, आप घर ने रह जियो। गंडासे ते है ना, तेरे टांकणे ने काट दूंगा, जो ठाडी बोली तो। और उसके बारे में तो बात करे ना कर, अगर तन्ने ढंग ते रहना है तो। ना तो यो रास्ता पड़ा कालर बरगा, तू भी लिकड़ जा किते, मैं सब्र कर लूंगा। ना, तेरे दिल में जमाए रहम कोनी के? सारे बालक गलती करे हैं दुनिया की। इब किमे लेके जागी के? क्यों मेरा बीपी हाई करे है? चली जा, चुपचाप अपना काम कर ले। आई है आड़े बेटी की साझीदार। ना जामे इस कलंक ने, तो क्यां ने आज मन्ने नीचा देखना पड़े लोगां के आगे। हरामखोर, समझ में ना आंदी। बेटा, नू कहूँ थी, किते जाइए ना आज। वो तेरे ताऊ वाली छोरी आ रही सुनीता, पोंची बांधण, पोंची बंधवा के जाइए। ठीक सै माँ, मैं तो किते ना जांदा। सुणो के, मैं नू कहूँ थी, मन्ने भी ले चालो ना आज म्हारे घरां, मैं भी मेरे भाई के राखी बांध आऊंगी। किसी बात करे है, तन्ने बड़न दें के वे? पोंची बांध आऊं, काम करे पोंची बांधण की तन्ने? बकवास कर रही। किसी बात कर रही है माँ? ठीक कहूँ हूँ, किसी बात कर रही है। कम से कम तू तो ये ताने ना मारे, तन्ने तो अच्छी तरियां बेरा है। अगर मैं उड़े ते बेदखल भी हुई हूँ तो तेरे छोरे खातर हुई हूँ, इसे धोरे तो आई हूँ। यो कोई स्यान कोनी, मेरे छोरे खातर आई सै। तन्ने नू ना देख्या, मेरे माँ बापां पे के बीतेगी, के कहेगा गाम राम उनने? छोड़ दे माँ इन बातां ने भी। न्यू बेरा है श्याणा, मन्ने बहुत बड़ी गलती कर रखी है, मेरे बाप ने मैं बेदखल कर रखी हूँ। पर मन्ने इतना बेरा है, अगर मैं आज भी जाऊंगी ना, तो मेरा भाई अपनी कलाई पाछे कोनी करे, बंधवा लेगा राखी। पर वो आड़े ना आ सकता, मन्ने ले चालो ने। तो फिर तू के चाहवे है, मैं चालूं तेरी गैल उड़े और अपनी बेइज्जती करवा लूं? हैं? तेरे तो उन्ने धक्के मारे राखे हैं पहले, मेरे भी धक्के मरवाओगी के? धक्के धक्के कोनी, इसे मारेंगे पाछा पलट। बड़न भी ना दे। तेरे बाप का नाम सुण्या कोनी के तन्ने? कितना उत्सव हो, सारा गाम राम डरे उसते। भलाई। दबी दबाई बातां ने पड़ी रहण द्यो। जिसी सै भली सी पड़ी रहणे। जागिया। अपना ढंग से काम कर ले ने, रोणे धोणे में क्या मना धरया। ठीक सै, दो दिन के चोचले हैं ये। काम करना तो आंदा है कोनी, देख ले ढेर लाग रहा कपड़े का, धो की न तार की भी मैं ले आई सूं। गेर दिए मशीन में नू करके ने। माँ, धोए तो मन्ने थे। पर मैं मानू हूँ, अरे भाई में तेरा इतना हेज सै, भाई का भी तेरे में हेज होगा। लुकमा छुपमा तो आ ही सका है वो। तीज त्योहार गए, होली का त्योहार गया, आके देख्या कदे। मन्ने कोठरी देख के गया तेरी, सीधे पुचाए तेरे। मेरा भाई का बहुत जी करे है मेरे ते मिलण ने, पर वो मजबूर है, वो मेरे ते मिल नहीं सकता। तो इसी के मजबूरी होगी, जरूरी थोड़ी है बाबू आगे सब के बताना। बेल मार रखी सै उसके, दाऊ कर सके बात वो। तू फोन मिला के देख ले, जब तेरा ठा भी ले तो। और ही पागल है। आज तक कदे गेल हम कर दिए। है उसने। जरूर मेरे भाई की कुछ ना कुछ मजबूरी रही होगी शाना, ना वो इतने दिन मेरे ते बात करे बिना रह ही नहीं सकता। हाँ, तो उससे की मजबूरी होगी, म्हारी तो कोई मजबूरी कोन्या, पर मैं कोन्या जाऊँ ना। तो ओड़े तो उनने बेदखल करी थी, अरे याड़े तो धक्के मारते देर नहीं लगेगी। ठीक सै, जाके ओड़े जाण का नाम भी ले दिया है। चुपचाप ही आलू की सब्जी बना ले, बस और आंदी होगी। आलू कोनी, मैं पनीर भी ले रखा थोड़ा, वो भी घेर लिए। कहण का तू रहण दे, क्यों पोचे लगाया कर झूठे। तू खड़ी हो ले माँ। खड़ी हो ले माँ, माँ क्यों खड़ी हो ले? तू जा, टूट रहे मेरे तो पहला ही, दवाई भी लेण ना जांदी। वा छोरी ल्याणी पड़ेगी जाके ने। फिर तू लिया ना। हाँ तो फिर चाल गैल है। क्यों? गाम जागा गैल। माँ, उठ ले, खड़ी हो ले। सारी बात इसके आगे ना को आया कर। कोई बात लुकमा कहने की भी होती है, सुना के जाना है एक बार, सुन गई। समझा ले एक बार इसने, ना मैं समझा दूंगा अच्छी ढाल। समझा ले। पकड़ा साग बना गया। देख, आज मैं कितनी मजबूर होगी। मैंने अपने पां पे खुद कुहाड़ी मार ली। इतना विश्वास तोड़ दिया अपने बाप का, अपनी माँ का, अपने भाई का। सब कुछ करया इनके खातर, सब ले आई, रुपये, टूम, अपना आपा सौंप दिया, पर इनने मेरी इतनी सी भी कदर नहीं। माँ, मैं तन्ने सारे देख आई, तू मन्ने पाई ए कोन्या, फेर मेरा कट पे क्या इधर बैठा है तो? हैं? इतनी बड़ी दादी होगी के? खड़ी रह। चाह ले आई थी माँ मैं तो। चाह ले आई थी? कोनी पीनी मन्ने चाह। मनहूस किते की, खुद तो थी है, मेरा छोरा और बना दिया। इसा जिसी है। कोई गलती होगी के माँ मेरे तै? सारी गलती हो रही है, गलती के कोनी। किसे सीधे कोथली आए हैं कदे? पुंजा फेर करके आ रही हाँ किसके? फिर नू और कह उनका जाऊंगी मैं। ले माँ, चाह पी। टूम ले आई थी, वो बेच के खा ली, इब के खाओगे आगे? मन्ने थोड़ी बेच के खाई है, वे थमने ही तो लगाई है, मेरे तो ले आए। तेरे ऊपर तो लागी वे ना, म्हारा के खर्चा था, दो रोटी पोआ थे खावा थे। मन्ने तो नू भी ना बेरा वे टूम लाग गई, कित कित बेची, मेरे ऊपर क्यों इल्जाम लाण लाग रही है? कितना लाख की थी इतनी वे? कई करोड़ की थी के? चली जाई बोर लिया उनका तो थोड़ी बहुत। माँ, तन्ने अच्छी तरियां बेरा है, मन्ने इसे काम ही ना कर रखे जो मैं उल्टी मुड़ के उनकी चौखट पे जाऊं। या गलती भी म्हारी है के? हैं? जब तू उड़ै तै भाज के आगी, तेरा क्या भरोसा? हर तक चाल जा तू। जब तो तन्ने मेरा बेटा बेटा चाहिए था, नू ना दिखी तन्ने कि तेरे को सीधे कोथली चाहिएंगे, बालक होगा तो भात भी चाहिएंगे, हैं? मम्मी। नंगनी। चली जा तो मेरे आगे तै, चली जा, मन्ने शकल ना दिखा दिए, लिकड़ जा उड़ै तै। मानस खानी, सत्यानाशन कर दिया मेरा तो उठ मटीला। कि मैं तो मेरा पहला गरीबनी थी मैं, हैं? भगवान ने मेरा आदमी ले लिया और बेटा ने भी खोवेगी। के बात भाभी, कित जाओ? किते ना देवर, प्लाट में तै आई थी अर घर ने जाऊं हूँ। उदास से लागो किमे। ना ना, उदास तो कोनी। अच्छा, फोन ले रहे हो क्या आप? हाँ, फोन ले रहा हूँ। दिखा, एक नंबर मिला दोगे के? हाँ। तेरे भाई तै जिक्रा ना करिए, हैं? ना, कोना करूँ। याद ना हो, नंबर बता दूं। ना, ना, मिला ले। ये काम बाकी रह रहे थे, हैं? अरे, के ना दिया थे? न्यू बता दे। दो दिन पहले भी कहे थी मेरी माँ मेरे तै, अक भाई फोन ढूंढते हांडे जा या, पर हमने न्यू ना बेरा था, अब तू गालां में भी फोन मांगेगी? ना जी, मैं तो जाण लाग रही थी, इन्नै नुए टोक ली तो मैं रुक गई। जाण लाग रही थी तो फोन मांग ले। अरे भाई, कम तै कम तू तो देख ले। अरे तेरे काका का छोरा हूँ मैं। तू मेरे पे फोन ने तो मांग्या, मन्ने के कर दिया? फोन मांग ले तो कम तै कम नू तो देख ले, तू गली में खड़ी हो गया, फोन मांगण लाग रही, के बेरा किस धोरै मिला खड़ी हो जा। घर ने मिलांदी हो तो भाई। जरूर म्हारे घर फोन कोन्या के? चार चार फोन पड़े हैं घर ने। अरे घर मिलाओगी किस धोरै? तन्ने सारी बातां का बेरा है, क्यूकर आ रही है या? थारा घर का मैटर है भाई, सुलझा ल्यो। हाँ, तो आगे ना दिए तो फोन। ठीक सै। अरे तू तो घरां चल, मैं देखूंगा तन्ने। ना जी। ये दिन बाकी रह रहे थे कई भाई। हैं? माए! मैंने कुछ ना करा। कुछ ना करा? कुछ ना करा? हैं? के रो सत्यानाशी गाल में? ओ, अच्छा के? घर आए रहंदी होगी, इस पर ध्यान भी दे लिया करे। के ध्यान दूं? नीरज पे फोन मांगे थी। किधर कर, किधर कर, बता किधर कर, बता। ले नू ना मानना या। बता। कि कोई और यार भी बना रही है के मेरे अलावा? बोल। ना जी। मैं नू कौन बोला? नू कौन बोला? तो पेटवा भींच दूं, मार दूं। हैं? मार दूं के? बोल फिर करेगी। माँ, ना, ना, माँ, छोड़ दे, छोड़ दे। माँ, छोड़ दे ने। मैं चलो दूंगी। चलोनी है क्या ने है? हाँ। बात सारा दिन बात कर, फोन ना पर सारा दिन। बात सुन, ये भी इस घर में तेरी खातर कोई जगह कोन्या। लिकड़ जा आड़े तै, कित्ते जा, कुएं में पड़, झेरे में पड़। मैं कित जाऊंगी जी, मन्ने घर से मत काढो। तू पूछ मेरे से कित जाऊंगी मैं, हैं? जब बात कर वो मेरा माँ कन जानी, शर्म कोनी आंदी? माँ, तू भीतर हो ले। उघाड़ी। घर तो मत काढो। और चली जी, ठीक सै, मैं तो मार दूंगा। ठीक सै। चल माँ। चली जी आड़े तै। मन्ने घर तै मत काढो, मैं कित जाऊंगी, मेरा कोई घर कोनी माँ। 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 कौन सी सै? आऊं, डट जा, गेट तोड़ के। काजल? रो ना बेटा, क्या हो गया? माँ, मेरे से गलती हो गई। बस बेटा, रो ना तू। बेटी, बात तो बता, हो के गई? रो ना तू, बात बता मन्ने पहला। माँ, मन्ने जिनके खातर यो घर छोड़ा था, उनने भी घर तै काढ दी मैं। कित्ते की कोनी रही। बावली बेटी, तन्ने पहला कही थी। ये क्या हाल हो गया इसका? अड़े के लेना ये? हैं? बाबू, मेरे तो गलती होगी। गलती होगी? गलती गलती हो रही है। जिस दिन तू घर तै लिकड़ी थी ना, उसे दिन मर ली थी म्हारा ना की तो। अड़े तै लिकड़ जाती ना, पायां तै आई उन्ने तै। बाबू, नू ना बोले। बाबू, इन्हें घर तै बाहर कर दे, तेरे को बता दूं मैं। मैं जाऊंगी। भाभी, भाभी। फिर ये क्या हाल हो रहा छोरी का? मन्ने मेरी गलती का पछतावा है बाबू, बाबू मन्ने राख लो। घर तै बाहर काढ दे, बड़ा काम है। बाबू। ना मेरा का मुंह देखेगा। पहले सुन तो लो इसकी, के घर तै बाहर काढ दे, कितना किया? चल तू भीतर चल। भीतर की डाल ले जाएगी, भीतर चल। तन्ने घणी मेरा हो ना, तू भी घर तै बाहर हो ले। काढ दे भाई घर तै इन्ने। बाबू, कोई बात ना, रोण लाग रही है, गलती मानना है। अरे किसी बात करना है ना तू? अरे गलती मैं मान लूंगा, गाम में जो बेइज्जती उल्टी आ जाएगी वाह। बाबू, एक बार इसकी बात सुन लो, उल्टी चली जागी उड़े, समाधान होया कर बात का। एक बार इसकी हालत तो देखो। ना भाभी, उल्टी ना जा सकती मैं उड़े। ना प्रिया, उल्टी कोनी भेजना। के तो मन्ने घर ना राख ले, के इसने राख ले, के काम कर ले बस। अब सुणे के खड़े खड़े, हाँ? किसी बात करने लग रहे हो तुम? भीतर चल। भाभी, भाभी, कम से कम तू तो मेरी समझ ले। तू तो मत जा, मन्ने छोड़ के। भाभी, बाहर निकल, बाहर निकल। मत काढो। और किसी ने नाम ले दिया ना इसका, मेरे से बुरा कोई नहीं होगा। तो भीतर ना ले। उसे दिन रोकी थी मैंने या। बाबू, गेट खोल दे। चली जा चुपचाप। बाबू। लाड़ से ही फांसी लटका दियो तने। चल रे भीतर ने, क्यों खड़ा है तू भी? आपे चल जाएगी। बाबू, गेट खोल दे। मेरे तो मेरी जिंदगी की बहुत गलती हुई है जो मैं चाह के भी नहीं सुधार सकती। बाबू।